हाय फ्रेंड्स, मेरी सिस्टर आई है घर पे और आज हम बना रहे हैं केक और पास्ता, जो कि अभी हम घर में हैं लॉकडाउन में। तो ये मेरी सिस्टर है, मेरी मम्मी, मेरा भाई और ये मेरा किचन। तो अभी हम पास्ता का सब रेडी कर रहे हैं, वेजिटेबल्स डाल के। तो अभी जो स्टार्ट किया है और हम केक भी बनाने वाले हैं। तो मेरी दीदी मुझे सिखा रही है। तो हमारे पास ये बिस्किट है बॉर्बन, और बहुत टेस्टी भी होती है। ये बहुत खाती थी मैं बचपन में, अभी भी खाती हूँ, अभी भी बहुत बेबी हूँ। ओके, तो मैं केक का मिक्सचर रेडी कर रही हूँ और मेरी दीदी पास्ता रेडी कर रही है। वैसे आज कुछ है नहीं, मेरी दीदी जॉब पे जाती है तो उसको मंडे को छुट्टी रहती है। सो इसलिए आज वो घर पे आई है सिखाने, क्योंकि उसने अपने घर में बनाया था। अब पानी नहीं आवे ने, उसने अपने घर पे बनाया था और मेरी मम्मी को खाना था। हाँ लेकिन पास्ता मम्मी को ही खाना था, मुझे तो सीखना भी था और खाना। हेलो, मैं अभी ग्राइंड करूँगी इसको। और तो मैंने 6 पैकेट्स लिए हैं, मतलब दीदी ने लिए हैं, मैंने कुछ नहीं लिया। मैं सिर्फ उसने बताया वैसे मैं कर रही हूँ। उसने अपने घर पे केक बनाया था वो, और जो कि बहुत टेस्टी था। और आजकल सब लोग घर पे ही केक बना रहे हैं, जो कि बहुत अच्छा भी है। बाहर का केक हमें 600-700 डिपेंड करता है जगह पे और कैसा, कितने दिन का होता है या जो भी है। सो बेटर है कि हम लोग घर में केक बनाएं, और बहुत इजी है ये। ओके, तो मेरे ये मैंने इसमें डाल चुकी हूँ सारे, फुल हो गया ये। आवाज आने वाली है ना, फिलहाल नानू થઈ જાય એકદમ ઝીણું કર। 2 ચમચી કોકો પાવડર, 3 ચમચી કોકો પાવડર અને કોફી આવે। આ સાફ કરના છે, ભૂલી ગઈ। क्योंकि मैंने फुल भर चुकी हूँ इसको, तो इसलिए मुझे इसको हिलाना पड़ेगा। इंस्टाग्राम लाइव में ज़्यादा आती हूँ, इंस्टाग्राम क्या यूट्यूब पे मैं ज़्यादा लाइव नहीं आती हूँ, बट तो आज मैंने सोचा क्यों ना हम लोग यूट्यूब पे ही लाइव आते हैं। મેંદો કેમ નાખવો? એમાં 2 ચમચી છે, થાંભ 8 ચમચીનો માપ લઉં છું। આ તો પડી ગઈ હા તો ઠીક। અરે તોડતો જ નથી તારો બિસ્કિટ થોડા કરીને નખાય ને આખી આખી નાખી શું એવું કે હા આવડી કે લોટ થઈ જશે તો બીજી એમાં 1 મિનિટ, તારા પાસે બીજી સાદી બિસ્કિટ કઈ છે?
તમારે વાટકીમાં કાઢી નાખો. થોડીક જ. તો જ મને માપ ખબર પડે. સમજી? એ આમાં દૂધ ના નખાય કે વધેલી પાછું નાખી. दूध ना नखाई थी आमा मैं ओलू 2 ચમચી कपड़ा नहीं खाया हूँ नहीं मैं बाहर क्योंकि मैं फर्स्ट टाइम बना रही हूँ मुझे पता नहीं है तो इससे हमें કાઢ થોડું છે. तोड़ना पड़ेगा जो कि मैं उसको कट करके डाल रही हूँ मैंने पूरा पूरा अंदर डाल दिया આટલાને બહુ ઘાટી થાય છે. जिसकी वजह से वो बन नहीं रहा मिक्स नहीं हो रहा नहीं बगाड़. बहुत मेहनत का काम है खाना बनाना क्या पका रही हूँ भाभी भाभी क्या होता है तू ऊभी रही है. मम्मी स्वीट कॉर्न क्या हुई का? क्या काय घालना? केक बना रहे हैं सुशांत सिंह राजपूत की तरह कुछ लोग खेसारी भैया को भी बदनाम करने पर लगे उनको कल બટર ચીઝ નાખીને ખા તો સરસ લાગે. મસ્ત લાગશે. यार थातू नव्हती जाऊ नत कर लाव मारी घराले तू यहाँ हाँ प्लीज सर जोई थातू नव्हती अपन तारा नहीं खाओ भाई क्या बना रही हो दीदी हाँ ये अच्छा था दीदी अच्छा है और भाभी क्या होता है यार जी तो पास्ता बन रहा है सुना को बटर डाला है इसमें બટર મેંદો थोड़ा सा ए મેંદો આટલું જ નાખ્યું કે તે એટલું જ જોઈએ. હમણાં જો કેટલો થાય છે. આટલું બધું તે બટર નાખી દીધું એટલું બધું નથી નાખ્યું. તો એ જોયું મમ્મીનું હતું ને એ વાઈટ અચ્છા. મને इसमें- દૂધ જોઈશે થોડું મમ્મી. હજી मतलब ગરમ કરેલું હા થોડું નવાયું. વેટ ચીલી ફ્લેક્સ અને જો ઓરેગano કેટલું નાખી દે બધું. થોડુંક નવાયું કર કેક માટે પણ જોઈશે. શું કે છે થોડું મને ચીલી ફ્લેક્સ અને ઓરેગano ખોલી આપજો. શું કે છે વિસ્કર આમ વિસ્ક કરવાનું છાસ કરવાનું આવે ને ઓલું પણ બીજું ટાઈપનું. वो टाइप से लोगों ने અરે इसी के सी એ જ જોઈતું હતું. આનાથી ઉડે એ જ આનાથી ઉડે નહીં ને વચ્ચે ખાવાનું નહીં. ચલ આમાં એ અડધી ચમચી નાખ ઓરેગેનો એટલે હાથ મિક્સ કરે. ઓરેગાનો અડધી ચમ્મચ इसकी से શું છે બતાવ. हाँ बिस्किट मम्मी से भी नहीं हो रही है बोले तेरे से नहीं होगा रानी नहीं आया गलत भाग हो गया अच्छा अब सब गलत हो गया बस आगे અડધી ચમચી નહીં ભાવે સ્મેલ. અડધી હા બસ એટલી નાખ પહેલા તો પછી નાખી શકું જો ઘાટો થવા લાગ્યું. ચીલી ફ્લેક્સ નાખશે હજી सबकी माँ ऐसी होती है तुझसे नहीं होगा तुझसे नहीं होगा उससे भी नहीं होगा લાલ મિર્ચ ચીલી ફ્લેક્સ નાખ જલ્દી. इंसल्ट कर देती है बेटियों का वैसे तो मुझे कुकिंग सीखना ही नहीं है कुकिंग कौन करता है ये है चिली फ्लेक्स
हाँ झीणું करना है बस एकदम झीणું झीणુं કરી દે चल काजू હવે यस तो ये हो गया चिली फ्लेक्स जो कि हम पास्ता में डाल चुके हैं हाँ यस बोलो સબ્જી हाँ काम वाली बाई बन गया मैं आज मैं कितनी सब्जी ચાર બહેનો એક જ ભાઈ લોકો છે. જો ને એની શું જરૂરત પડી છે મારું મા બાપને બી તો कुछ ज़्यादा नहीं મેં કીધું તો વધારે થાય છે કાજુ ગેસ કરે દૂધનું શાયદ નહીં જોયા બસ પેલા છે ને પોસ્ટમોર્ટમ થઈ ગયું. શું થયું તું આત્મહત્યા જ કરી છે ને हाँ सुसाइड की ना मैंने જો મમ્મી આ કંઈ એજ નથી મરવાની ડિપ્રેશન હોય સાચી વાત છે પણ થોડું તો વિચાર અરે પણ બહુ એમ તો આગળ વખતે શું ફોન કરવાનો છે? હા બરાબર છે યાર બીજાનો આપણા વિચાર તો કરવાનો, મા બાપનો તો કરવાનો. હા બીજા કોઈનો કાંઈ જો નહીં કોઈ છોકરી મરી ગયું હોય તો છોકરી તો કઈ એના મરી જશે કે નહીં મરે ને? નહીં મારે સીધી વાત મારી મરો બસ. કોઈને મારી આ તો એ લોકો જે એવું શું કોણ કરે ને કોઈને મારી મારવાને બધી પંચાયત અરે પણ તમે મતલબ ચાર ભાઈ ચાર બેન એક જ ભાઈ ઠીક છે એટલે બેન ભાઈનું એમ ના હોય તો એક चौत्रीस वर्ष નો છે તો મારાથી 2 વર્ષ મોટો ભાઈની કેવડો? ઉંમરનો. મીઠું જોઈ છે તને છે ને? હા. તમે લોકો એકવાર ચાખીને જો તીખું નાખું કે મમ્મી ચાખીને જો ના તો તીખું તો નાખવું તો પડશે જ. ઓલું ક્યાં મરીનો ભૂક્કો મમ્મી મરીનો ભૂક્કો ક્યાં નાખ્યો મરી તીખા મરીનો ભૂકો ક્યાં ચાખા છે હું લઈ આવી ને ઓલું જૂનો ફેંકી દેજો એક્સપાયર થઈ ગયો છે નો ખાતા હોય તો લે આવતા જ હોય તો મમ્મી અરે પણ જોઈ ને આ તું ઇટાલિયન કાંઈ બી બનો તને બ્લેક પેપર જોઈએ જ तो रोज थोड़ी ना इटालियन बनवाना घर में हाय પણ सॉरी हम लोग પણ गुजराती में એક बात વાર कर रहे બનાવી हैं નાખવું તો પડે ને કાજે હું છે ને એ દરરોજ કાંદા પાક हाय क्या नाम था हेलो ખાય કરી દીધો હતો. नहीं नहीं आज एक्चुअली मैंने डाइटिंग मैंने सब स्टार्ट किया था बट आज चीट डे है क्योंकि मेरी दीदी आई है और मम्मा ने कहा है नहीं खाओगी तो बुरा लगेगा तो मम्मी को हिंदी में बोलो आपको गुजराती सीखनी चाहिए अब મમ્મી મરીનો ભૂકો ક્યાં મૂક્યો તે પાવડર આવી सो हाय પેલા પછી સાફ કરીશ. કયા થઈ ગયું? અમારે કંઈ કામ છે અહીંયા? देवी के बारे में हेलो अनिल पांडे हाय સ્ટાર્ટસ પણ રાખી દીધા છે. દેખાય છે ને? ના રે કાચો છે મિક્સ થાય शौकीन mix करने? हाय मैं अच्छी हूँ आप कैसे हो हाय आंचल થોડું ઓછું બન્યું છે એકવાર ચાખી જો તો નહીં તો થોડું હજુ વ્હાઈટ સોસ બનાવીને નાખ ના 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 બહુ रांची થઈ ગયું. झारखंड आए ऑफ कोर्स आना है बट अभी तो कोरोना चल रहा है तो घर से बाहर निकलना बंद है एंड सब लोग को घर पे ही रहना है પીઝા જેવું લાગે ને? પીઝા જેવું જ લાગે છે ને हेलो अजित कुमार ए प्लीज यार भाभी मत बोलो મીઠું ઓછું છે ને ચપટી એક જ નાખી જાય જરૂર નથી. सो हमारा पास्ता मैं दिखाती हूँ सी
થોડોક વ્હાઈટ સોસ ઓછો બન્યો છે મને. બટ ઠીક છે, બહુ મને નો ગમે ભીનું ભીનું. હા ઓકે. हाँ अभी इसकी बेन ने कैसा है, સારું બન્યું. कैसा लगा? मैं आपको खिला नहीं सकती है क्योंकि मैं पुणे में हूँ और आप लोग बिहार, यूपी, झारखंड, कहाँ कहाँ आई डोंट नो. सो हेलो इरफान, हाय, केम छो? मजामा मजामा. दिल्ली, हाय दिल्ली, ओके. सासाराम में आओ कभी. यार मैं आना चाहती हूँ बट फ़िलहाल अभी लॉकडाउन है और कहीं जा नहीं सकते हम लोग, तो इसलिए हम अभी घर पर ही है और बस घर पे ही रहना है एक्चुअली, और कुछ कर भी नहीं सकते हैं. तो जब भी लॉकडाउन तो खुल ही चुका है बट अभी केसेस भी बहुत है, तो बाहर जाना अनिवार्य है. अच्छी बात नहीं है, तो घर पे ही रहिए जब तक कोई सॉल्यूशन प्रॉपर ना आ जाए और केसेस कम ना हो जाए, बिकॉज़ हमारी वजह से हमारी फैमिली को कोई प्रॉब्लम नहीं होनी चाहिए, हमारी फैमिली के लोगों को. तो इसलिए घर पे रहो. पटना कब आओगे कबीर? बहुत जल्द आएंगे पटना. दुबई भी बहुत जल्द आऊँगी. दुबई में काफ़ी दोस्त हैं हमारे और आप सब भी हैं, सो दुबई भी हम ज़रूर आएंगे, बहुत जल्द आएंगे. इतने आटलो જ મેંદો જોતો તો મેં આટલો બધો શું કામ લઈ આવ્યા? મને શું ખબર તમારે મમ્મીને તો મેં આનાથી મોટું પેકેટ લીધું તો મેં આવડું મોટું. હા પછી આ ક્યાંક દેખાડું ઓછો પડ્યો છે નજરે નાખો તો ઠીક છે એટલે તમને નહોતી જ ભાવતો એટલે ઠીક છે એમ. હા એને નાખી દે હવે હું દહીં બની બની ગયો તો ખાઈ લઈ. ખાઈ લો તમે લોકો ત્યાં સુધી હું તને ઓવન શીખડાવું પહેલા તું ઊભી રહે. मुझे मेरे घर में ओवन है बट मुझे चलाने नहीं आता. और जब हमने ओवन लिया था तब मेरी दीदी की शादी हो गई, तो वो ऐसे ही बेचारा कभी कभी 2 मिनट के लिए ऑन होता है. कुछ चीज़ गर्म करनी होती है तो, अदरवाइज़ नहीं होता. मुझे आता भी नहीं है, ना मैंने सीखा. मम्मी અહીંયા હું મેંદો અહીંયા મૂકું છું પહેલા ખાનામાં. જ્યાં શેકના ઓલા પૈડા છે. ओके हाय. मेरा पपी ठीक है और अभी सो रही है. मैं दिखा देती हूँ. हनी हाय, से हाय हनी. ओके અહીંયા ઉપર આ પહેલા ખાનામાં. हाय सीट को नहीं પાવડર થઈ જશે ને હમ પાવડર થઈ જશે ને ઇન્સ્ટન્ટ हाँ हाँ पिघड़ी जाते तरत. મને દૂધ ઠંડુ કરવું છે. હું વહી દઉં છે ને એમાં લાવ નાખી દો. पास्ता पास्ता તું જો તો ખરી હું आब्राकाडाब्रा. બરબ સાબરા બસ ઓવનમાં આટલું ઓવન વાપરવાનું છે મારે. आब्राकाडाब्रा मैं अभी केक सीख रही हूँ ओवन में कैसे बनाते हैं, बिकॉज मुझे नहीं आता है. और मैंने एक बार बनाया था जो कि मैंने गैस पे बनाया था बनाया और अच्छा बना था लेकिन टूट गया था. પીગળું છે તું? देखो ओवन जब काम ना हो ना तो उसकी हालत ये होती है. ના ના એનું નહીં. तो अब मैं सबको नीचे कर देती हूँ सामान. तो पानी जाए नहीं बहू તો શું કામ બનાવે પાસ્તા? मम्मी छाछ पीवડાવી इसके થોડી. મને हाँ, मैं દૂધ भी सोच रही थी कुछ પેટમાં જ્વલન થાય છે. મને પણ પાસ્તા પછી ખાઈ લઉં. ઓકે મમ્મી 2 ગ્રીન ટી નહોતી લીધી? ના નીકળી છે એક જ છે, પાડી નથી આવી ને. શેમાં? તારું ભાંડું કયું છે? શેનું? કેકનું. આ જો આ વાલું. આ જ તો.
આપને મનાની બુક હોય તો ભાઈ ઓવનની હવે એ ક્યાં ગોતું? ઓવનના મશીન ડબ્બામાં હશે ને ઓવનના બોક્સમાં એ અત્યારે કોઈ ઓનલાઈન કેટલા કેટલા વર્ષો થઈ ગયા જો ના ઠીક છે રાધે હું આમાંથી જોઈ લઈશ અને આખોને તો કપડા એના ટેન્શન आ बस आ बस हाँ बस केक बन रहा है। આ મારી બર્થડે હતો ને 10 તારીખે पावर फॉर मेरी मम्मी का बर्थडे था 10 जून को। રીતના હોય છે આ મશીન બહુ ઈઝી છે हमारे माई के जन्मदिन रहे 10 जून के, ત્યારે કેક નહોતું તબ હમ મમ્મી આજે સાકર વગરનો જ કેક બનાવશું એટલે જે બિસ્કિટમાં સાકર એ સેફલી ना ना हमें नती नाखी त्यारे भी मैं साकर नती नाखी, અને આ વાળો થોડો तब हमने केक नहीं लाया था ना बनाया था। सो आज मम्मी का बर्थडे केक बन रहा है। आज मम्मी के बर्थडे केक बनावे जाता नहीं हमनी के। अगर मैं भोजपुरी बोलने लगूंगी तो मुझे आ जाएंगी, मुझे लग रहा है, मतलब बोल सकती हूँ। केक की रेसिपी, हाय कोमल, इट्स वेरी इजी। केक बनाना बहुत इजी है, मैं बताती हूँ। ये है, इसमें कोको पाउडर डाला है 3-4 चम्मच स्पून, और बॉर्बन बिस्किट के पैकेट हैं 6 छोटे वाले, और कॉफ़ी है कितना, कॉफ़ी कितना है, एक चम्मच कॉफ़ी, बस यही है। और मिल्क की ज़रूरत पड़ेगी। हम बिना शुगर का बना रहे हैं बिकॉज ऑलरेडी इसमें बहुत शुगर होती है बिस्किट्स में, तो हम बिना शुगर के हम केक बना रहे हैं। કોને કોને છાશ પીવી ले बाबू શું કરવું છે? એક મિનિટ હું તને પેલા ઓવન શીખડાવું એ પેલા છાશ પી લેવા દે માથામાં બધું કેક હું પીવું માટે થોડું લઈ એને કેક બહુ ભાવે છે પીવું એ આવો જ ભાવે છે ક્રીમ વાળો ને હું એના બર્થડેમાં ઘરે જ બનાવીશ તારે છાશ हेलो पंकज शर्मा, हाय। कुकी कहाँ है? कुकी अभी सो रही है, उसको सुला दिया है सुबह खिला के, बिकॉज़ वो चल नहीं पाती है, वो चलती है तो उसकी आँख से आंसू आते हैं। सो वो सो रही है, वो देखो वहाँ पे, उसको बालकनी में रखा है बिकॉज़ वो चल नहीं पाती है, सो वो चलते चलते टॉयलेट वगैरह कर लेती है, सो इस वजह से उसको हमने टेरेस में रखा है। बट दरवाज़ा खुला है, वो जब भी नींद से खुलती है तो वो घर में घूमती है, बट फ़िलहाल सो रही है। એક મિનિટ દે આમાં. હા લે આ માઇક્રોવેવ છે હું તમને આમાં શીખડાવું છું કાજુ એમાં કાઢી નાખ बटर मिल्क, મમ્મી આ છાશ તો પી લે મમ્મી આ છાશ તો પીવું મને એસિડિટી થઈ જશે एमा केक बनावस? ના ના ઉપર મૂકું છું કેક આમાં નહીં પાસ્તા કાઢું એ તો ઢાંકીને મૂકી દે ખુલ્લા પડ્યા છે ત્યાં ના એમાં કાઢી લે ને પછી છે ને ઓવનમાં શીખડાવું છું તમને રાતમાં ગરમ કરવાનું તમારે તો ઓવનમાં ગરમ કરવું કારણ આ તો આમ काढू? ચમચાથી કાઢવું પડશે ને આઈ થિંક दे हूँ काढू, ले आ दे। ગરમ છે કે લાવ છાશ ખાટી નહીં તને મને ખાટી ને પછી એસિડિટી મન થઈ છે જો હમણાં જ લેવાની જ હતી मैं मोबाइल रख देती हूँ। છાશ તો છાશ જેવી જાય બધું ના ના એ તો મને આદત નથી ને મને છાશ હું નથી પીતી તો મને ટાઈમ નથી હોતો બનાવીને પીવાનો એમાં અમે એસી બહુ કે તેમાં મમ્મી આરામથી ઉલટા મોટું છે ક્યાં ખાનામાં ઓવનના ખાનામાં આ સ્ટીલમાં ખાલી અરે આરામથી ઉલટા એ સારું છે મોટું છે વ્યવસ્થિત થાય
ओके फ्रेंड्स, पास्ता भी रेडी है और केक भी बनने जा रहा है। मैं फ़ोटो भेजूंगी आपको और मैं अभी इंस्टाग्राम पे लाइव आ रही हूँ, सो आप मुझे वहाँ पे ज्वाइन करिए।